खा ना यार मनीष। बाबू, तैं मोला छोड़ तो नइ देबे ना? बाबू, मैं तोला सात जनम तक नइ छोड़ों। फेर वो टूरी के चक्कर में रोवत हस मनीष तैं ह यार। भइगे, भुला जा यार मनीष वो टूरी ला। अरे अइसे कइसे भुला जाओं यार, बता ना वो टूरी ला। 2 साल, 2 साल के रिलेशनशिप, वो टूरी मजाक लगथे यार। जेन टूरी के संग में मैं अपन नान नान लइका के सपना देखत रहेंव, वो टूरी आज दूसर संग बिहाव करत हे। आज आवत न बरात ओकर, आवन दे। महूं देखत हंव ओकर बरात कइसे आत हे। ए, तुमन मोर साथ दुहू कि नहीं दव यार? अरे बोल ना। वो टूरी ल उठाना हे। मैं गाड़ी लेके आत हंव। त एक बार बस दीदी करा बात कर ले मनीष, बाकी ल मैं संभाल लूहूं। चल ठीक हे, मैं दीदी करा बात करत हंव। ए दीदी। का हो गे रे? चल तो वो टूरी संग मोला बिहाव करना हे। कोन टूरी रे? अरे जेकर घर में आज बरात आने वाला हे ना, उही टूरी संग शादी करना हे मोला। माँ कसम दीदी, वो टूरी संग मैं बहुत प्यार करथंव दीदी, अउ वो टूरी बर मैं ना कुछ भी कर सकथंव। तोला वो टूरी कसम हे, सब बर्तन मन ला मांज के उठबे। तोला टूरी के कसम हे, सब कपड़ा धो के उठबे। बड़ा साथ चढ़े कालवा मुला टूरी पटाए के। ओ सेप्टिक ला झरे ल देबे मामा, मैं नइ झरे रहेंव। नइ झरे रहेंव। तोला टूरी के कसम हे मामा। ए, दीदी, तो हो गे, माँ कसम।